जिया सुललनावा भावनवा के भाग जागल हो। झुक झुक जिया सुललनावा भावनवा के भाग जागल हो। और ताली बजा कर सब छोटे बउआ के हलल ना लाल होई है फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल होई है फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। झुक झुक जिया सुललना भावनवा भाग जागल हो। झुक झुक जिया सुललना भावनवा के भाग जागल हो। ललना लाल होई है फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल होई है फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। जय हो जय हो। और उगन भैया के 1100 टका के बधाइया राधा जुली के लेल बहुत बहुत हृदय से आभार और अभिनंदन। आज के दिनवा सुहावन रतिया लुभावन हो। आज के दिनवा सुहावन रतिया लुभावन हो। कि आज के दिनवा सुहावन रतिया लुभावन हो। और होलना दुआरा पर बाजला बधैया आंगनवा उठ सोहर हो। होलना दुआरा पर बाजला बधैया आंगनवा उठ सोहर हो। बहुत बढ़िया। अखिया तो हुए जैसे बाबूजी के अखिया हो माई के हो। अखिया तो हुए जैसे बाबूजी के अखिया हो माई के हो। अंत में बउआ के आशीर्वाद स्वरूप कि हमरा तरफ से ई उपहार अखी हम ना बउआ के देखलिए या नहीं, लेकिन अक्सर बेटा अपना पापा पर जाय छै। वाह हाँ ई देखै देलिए है कि त हमरो जे भाई छै ओ बहुत छोट छै, ओ हमरा पापा सन के छै तै दुआरे कहलो। हमरा संगे उल्टा भेल छै, हमर दुनू बेटा मामा पर में गेल छै। अखिया तो हुए जैसे बाबूजी के अखिया हो माई के हो। एगो बउआ के लेल ताली बजा दियो सब गोटे। हमरा भेल जे पैघ हेतै लेकिन ई तो बहुत छोट छै। एक बेर आई बउआ के लेल जोर से थपड़ी बजा दियो सब गोटा। कैमरामैन फोकस कीजिए। हाँ अखिया तो हुए जैसे